श्री महागणेश पंचरत्न स्तोत्रम. नमस्ते शारदे देवी काश्मीरपुरवासिनि त्वामहं प्रथमं वन्दे विद्यादानं च देहि मे मुदाकरान्तमोदकं सदा विमुक्तिसाधकं कलाधरावसन्तकं विलासिलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशितेऽभिदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकं न तेतरातिभीकरं नवोदितार्कभास्वरं न मत्सुरारिनिर्जर नताधिकापद्युत्थरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेश्वरं गणेश्वरं महेश्वरं तमाश्रये परात्परं निरन्तरं समस्तलोकशङ्करं निरस्तदैत्यकुञ्जरं दरेतरोदरे वरं वरे भवक्त्रमक्षरं कृपाकरं क्षमाकरं मुदाकरं यशस्करं मनस्करं नमस्कृता नमस्करोमि भास्वरम् अकिञ्चनार्तिमार्जनं चिरन्तनोक्तिभाजनं पुरारिपूर्वनन्दनं सुरारिगर्वचर्वणं प्रपञ्चनाशभीषणं धनञ्जयादिभूषणं कपोलदानवारणं भजे पुराणवारणं नितान्तकान्तदन्तकान्तिमैत्यकान्त्मकान्त्मजम् अचिन्तरूपहीनमन्तराय कृन्तनं हृदयन्तरे निरन्तरं वसन्तमेव योगिनं त्वमेकदन्तमेव तं विचिन्तयामि सन्तनं महागणेश पञ्चरत्नमादरेण योऽन्वहं प्रजल्पति प्रभातके हृदयस्मरं गणेश्वरम् आरोग्यतां दोषता सुसाहिती सुपुत्रता समाहितायुरुष्टभूतिमयोभिभूति सोचिरात्. इदं शङ्कराचार्यविरचितं महागणेश पञ्चरत्नस्तोत्रम्.